देखियो भाई, ध्यान ला के सुणियो, आड़ै चुटकुले आली तो बात सै नी, पर रागनियां के पोड़े तोड़ांगे। ये हमारी बात, जिस समय राजा नल ने दमयंती को समझाया, लख्मीचंद कह, सुन रे राणी, कित के तेरी निगाह सै, यो विंध्याचल पर्वत, नदी पोषणी जहाँ सारी दुनिया नहा सै, पर्वत से उतर के दक्षिण दिशा में कौशल देश का राह सै, एक रास्ता चंदेरी ने कुंदनपुर न जा सै। इतनी कह के पसर गया नल मुर्दे आले ढंग में, तू सब जाणे जो कुछ बीती तेरे पति के संग में। मूधा लोट गया, इशारा करके दमयंती न्यू कहण लागी के महाराज, घरां छोड़ण की जी माली? के हाँ, यो रास्ता बता दिया तेरा आगे। दोनुआं धोरै एक साड़ी जोड़ी हांडां हां, जाणू गधे का पड़ोस ला रख्या है। कित जांगे, के करेंगे? तू कुंदनपुर चली जा, न्यू बोली, इस अवस्था में छोड़ के। तो राणी दमयंती राजा नल को समझाती है, क्या कहती है, क्या बता। एक लेना है। ओए एकली नै क्यूकर छोड़ूं, पिया जान तै भी प्यारे नै। और या ए मनसा सै ते तू भी जान घर म्हारे में, एकली नै क्यूकर छोड़ूं, जान तै भी प्यारे नै। मदनपुर से इंदर 501 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। भाई जोरा बामढ़ोली से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। वे बात न्यू सुणाई जा, इन बातां नै गावणिया छोड़ दिया है। और ये पंडित जी की प्योर बात है, छोटे पाछै और ढाल का माहौल हो गया। क्या कहा पहले नंबर पे? असनाई बिन के सरया करै सै, माँ बेटी पे मरया करै सै। माँ बेटी पे मरया करै सै, जैसे गऊ माता भी फिरया करै सै, गऊ माता भी फिरया करै सै। तो होवती लवारे नै, या ए मनसा सै ते तू भी चाल घर म्हारे नै। एकली नै क्यूकर छोड़ूं। राजपाल जी निठारी से, बहुत अच्छे समाज सेवी, हमारे लिए आदरणीय, 500 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। परिवार और सुकन 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। क्या? तेरी देखे है पल पल बाट। तेरी देखे है पल पल बाट, वे सौंप देंगे राजपाट, सौंप देंगे राजपाट। पिया धन माल सारे ने क्या है। तू म्हारे घर क्यों ना चलना चाहता, देखिए सास जमाई का नाता। देखिए सास जमाई का नाता, वे खुश हो जाएगी मेरी माता, खुश हो जाएगी मेरी माता। पिया देख रूप थारे में, या है मनसा से तू भी चाल घर म्हारे में। नदी के जल में। ये भाई सजन और भाई बल्लू 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। चौथी कली ने ध्यान तै सुनियो, जब बढ़िया लुगाई होगी, वा इस बात ने कहेगी। क्या? रे लक्ष्मी चंद तरसना जागे, जोड़े हाथ खड़ी तेरे आगे। खड़ी तेरे आगे, वे पतिव्रता ना हरगिज त्यागे, पतिव्रता ना हरगिज त्यागे, पति भूखे थके हारे ने।